बजा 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 हाँ बजा ओ हाँ बजा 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 हाँ हाँ बजा हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे कृष्णा हरे राम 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 बजा बजा हरे कृष्णा हरे राम भजते राधे श्याम हरे कृष्णा हरे राम बोल बजा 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 बहुत जोर में बजा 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 हाँ बजा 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 हाँ बजा बजा जोर जोर बजा जोर जोर बजा दिया तो बजा दिया तो बजा हाथ तो कौन हो जाए बजा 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 जोर बजा हाँ था से बहुत